सुकवा हो, सुकवा। नमस्कार संगवारी हो, स्वागत आप सबके हमन के यूट्यूब चैनल म। त संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो सुकवा छत्तीसगढ़ी फिल्म के बजट अउ कलेक्शन के बारे म। जी हाँ संगवारी हो, ये मूवी ला आज छत्तीसगढ़ म रिलीज होए पूरा 5 दिन हो चुके हवय अउ 5 दिन म ये मूवी ह कतका पैसा कमाई करे हवय अउ ये मूवी ह कतका बजट, मतलब कतका पैसा म बने हवय, सब चीज़ के बारे में डिटेल देखे मिलही आप मन ला ये वीडियो म। त वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा। साथ ही साथ आप मन चैनल में नया हो त आप मन से निवेदन हवय कि चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल म अक्सर आतेच रथे। त चला संगवारी हो, ज़्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो स्टार्ट करथन। त जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, सुपरस्टार मन कुरैशी अउ दीक्षा जायसवाल जी के बहुत ही मशहूर जोड़ी लेके आए हवय सुकवा छत्तीसगढ़ी फिल्म, जेहर के संगवारी हॉरर, कॉमेडी, सस्पेंस, मनोरंजन, ड्रामा के ऊपर आधारित हवय ये फिल्म के कहानी, जेहर के संगवारी दर्शक मन ल बहुत ही ज़्यादा पसंद आत हवय। अगर आप मन भी देखे गए हो त आप मन भी बहुत ज़्यादा पसंद आए होही। आप मन ल कइसे लगे हवय ये मूवी, तेला हमन ल कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। काबर के संगवारी हो, जो भी दर्शक मन जात हवय, सब के सब दर्शक मन संगवारी हो खुशहाली के साथ वापस आथे के मतलब कहूँ ऐसे आदमी मन ल नहीं लगत हवय कि पूरा पैसा बर्बाद मूवी है भाई, के मूवी में कुछ नहीं रखे ऐसे बोल के। हाँ, मैं आप मन ल अतका बता देना चाहता हूँ, जो वीएफएक्स में यूज किए गए हैं वो एकदम लोकल लगत हवय। काबर कि संगवारी हो, हमन हॉलीवुड, साउथ इंडियन ये सब में वीएफएक्स देख देख के अतका मतलब के आँखी चौंधिया गे हवय कि मतलब के लोकल वीएफएक्स ला तो आसानी से पहचान जबे। तेकरे सेती मतलब वीएफएक्स में थोड़ा कमी हवय, लेकिन बाकी संगवारी हो कहानी अउ जो एमा के स्क्रीन प्ले के जो टाइमिंग हवय, सब के सब संगवारी हो एकदम धुआंधार हवय, मतलब के बहुत ही ज़्यादा अच्छा खासा हवय। त संगवारी हो, आप मन ल बता देना चाहत हवं, ये मूवी आखिर कतका पैसा में बने हवय। त संगवारी हो, मूवी ल बनाए में मनोज वर्मा जी पूरा 76 लाख रुपया के आसपास खर्च किए गए हवय। जी हाँ संगवारी हो, 76 लाख रुपया के बजट में ये मूवी बन के तैयार होए हवय। अउ आप मन ल बता देना चाहत हवं कि ये मूवी कमाई कतका करे हवय। त ये मूवी के कमाई संगवारी हो 5 दिन में संगवारी हो 2 करोड़ 11 लाख रुपया के आसपास पहुंच चुके हवय। जी हाँ संगवारी हो, 5 दिन में ये मूवी के कमाई 2 करोड़ 11 लाख रुपया के आसपास में पहुंच चुके हवय। काबर कि संगवारी हो, छत्तीसगढ़ के 80% सिनेमा सुकवा मूवी के हाउसफुल जात हवय, आप मन ल बता देना चाहत हवं। त ये तो रहिस हे संगवारी हो ये मूवी के कलेक्शन अउ बजट के जानकारी। त संगवारी हो, आप मन ल अउ कौन कौन से नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के बजट अउ कलेक्शन के या फिर अउ कुछ कारण के जानकारी चाहिए, त हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा, हमन ओकर बारे में वीडियो आप मन के कमेंट ला पढ़ के जरूर लाबो। त असने असने वीडियो देखे बर चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। त फिर मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।